जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। कांग्रेस के मिशन 2023, प्रदेश प्रभारी पीएल पुनिया जाही बस्तर, जगदलपुर, दंतेवाड़ा विधानसभा म लीही कार्यकर्ता के बैठक। पीएम मोदी राज्यन के गृह मंत्री के चिंतन शिविर ल आज करही संबोधित। रक्षा मंत्री राजनाथ सिंह के लद्दाख दौरा के आज हे दूसरा दिन। पीएम मोदी ह ब्रिटेन के नवा पीएम ऋषि सुनक ले करिन बात, ट्रेड डील ला पूरा करे के जरूरत पर दिस जोर। आईपीएस उमेश मिश्रा राजस्थान के नवा डीजीपी नियुक्त करे गइस। आसनसोल म टीएमसी सांसद शत्रुघ्न सिन्हा के लापता के लगिस पोस्टर। ईयू ह 2035 ले पेट्रोल डीजल के नवा कार ऊपर प्रतिबंध के मंजूरी दिस। चिंतन शिविर म सीएम भगवंत मान ह अमित शाह ले किन अंतर्राष्ट्रीय बॉर्डर अउ फेंसिंग के बीच दूरी घटाए के मांग। साउथ कोरिया के सेना के दावा, नॉर्थ कोरिया ह दागिस बैलिस्टिक मिसाइल। पत्नी ऊपर गाड़ी चलाए वाले फिल्म निर्माता कमल किशोर मिश्रा गिरफ्तार। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।